देश विदेशय् च्वनाः थ्व नेवाः मिजोः न्यनाच्वनादीपिं सकल न्यंमि पासापिन्त ज्वजलपा दु। छिकपिं सकसियां म्हं फु जुइ धइगु मनंतुना। थौंया 167क्वःगु नेवाः मिजोलय् छिकपिं सकसित दुनुगलंनिसें लसकुस दु। 3 दँ न्ह्यःनिसें सञ्चारवादपतिं फेसबुक व युट्युबय् मदिक्क अपलोड जुया वयाच्वंगु थ्व बिस्कंगु नेवाः मिजोः ज्वनाः थ्व सान्तरा शाक्य छिकपिन्त नापलाः वये धुन। थौं नेपाल संवत् 1144 दिल्लाथ्व चतुर्दशी खः, अथे धइगु 2081 साल श्रावण महिनाया 5 गते सञ्चरबार। थौंया नेवाः मिजोलय् न्हापा न्हापा थें न्यंमिपिनि प्रतिक्रिया नाप छकू निकू उगु थुगु ज्वना वइगु दु। न्यंमि पासापिं, कन्हय् दिल्ला पुन्हि मेकथं धायेगु खःसा आषाढ शुक्ल पूर्णिमा खः। थ्व पुन्हियात गुरुपुन्हि धकाः नं धायेगु याः। न्हापा न्हापा गुरुपुन्हि धकाः थौंया न्हिनय् स्कुलय् आखः स्यनीम्ह गुरुयात स्वां देछायाः गुरुयापाखें आशिष कायेगु चलन दु। मनूया जीवनय् गुरुया तःधंगु मू दु। गुरु मदय्क मनुष्य जीवनया सार्थक दइ मखु। गुरु मदुम्ह मनू व ज्ञान मदुम्ह मनू अबु मदुम्ह बरोबर धायेगु याः। नेवाः दर्शन कथं गुरुया ज्या याइपिं धइपिं बज्राचार्य, द्यःभाजु, आचाजु, राजोपाध्यायपिं खः। थुमिसं गुरु ज्या याइगुलिं हे थुमित गुरुजु, गुरुभाजु, गुरु धायेगु चलन थौं तक नं दनि। नेवाःतय्गु समाजय् गुरुया तःधंगु मू दु। छुं नं ज्याखँ याये माःसा गुरु मदय्कं मज्यू, छुं सल्लाह साउति काये माःसा गुरुयाके हे काये माः। न्हापा मस्तय्त आखः स्यनीगु, सुइका ज्या थें ज्याःगु ज्या स्यनीगु, सफू च्वयेगु, सफू ल्हयेगु आदि ज्या बज्राचार्यपिन्सं स्यनी। अझ छम्ह बज्राचार्य भाजुं धाःकथं वज्रयानय् गुरुजुपिन्सं बुँज्या, छेँज्या, सिकःमि ज्या, दकःमि ज्या, देगः दय्केगु, धः म्हूइगु आदि ज्या गुरुजुपिन्सं थः शिष्यपिन्त स्यनी हं। थुलि जक मखु, दाजुकिजापिं ब्यागलं च्वनेमाल धकाः धाःसा, अंश इनेमाल धाःसा, जःलाखःला व छेँयापिनि कचुवं जुल धाःसा नं गुरुजुपिन्सं उतिग्यंक ज्या याइ। नापं छुं विधि व्यवहारय् व्यवधान वल धाःसा गुरुजुपिन्के सल्लाह कायेगु याइ। गुरुजुपिन्सं छु सल्लाह बिल, वया कथं निर्णय याइ। गुरुजुया निर्णय सर्वोपरि जुइ, थुकी सुनां नाघःतुघः याइ मखु। बौद्धतय्सं गुरु बुद्ध, गुरु धर्म, गुरु संघ धाइ थें सनातनीतय्सं गुरु ब्रह्मा, गुरु विष्णु, गुरु देव महेश्वर धकाः धायेगु चलन दु। गुरु धइम्ह थःपिनि छेँजः समान खः। थःत शिक्षा अर्थात् देखा बियातःम्ह गुरु मन्त कि थः मांबौपिं मदुति भाःपा दु मालीगु व ब्याहा वनेमाः। गुरुपिनि छेँय् छुं ज्याखँ जुल धाःसा ग्वाहालि यायेगु याइ। गुरु धइपिं थः छेँजः समान जूगुलिं गुरुया मस्त नाप ब्याहा बारे जुइ मखु। छुं ज्या अज्याःगु घटना जूवन धाःसा इमित समाजं पिने तइ। गुरुपुन्हि लसताय् सकल गुरुपिन्त हनाबना तयाः छ्यं क्वछुकाः नमस्कार यानाच्वना। राष्ट्रिय म्ये हाय्काः ज्याझ्वः न्ह्याकेकथं न्हापांगु म्ये न्यनादिसँ। हाय्के त्यनागु म्ये 2058 सालय् लिधंसा नांगु म्येचालय् पिहां वयाच्वंगु खः। थ्व झारय् देशय् अशान्ति मचय् जुयाच्वंगु ई खः। थ्व हे कारणं थ्व म्ये सिर्जना जूगु जुइ फु। म्ये च्वमि व लय्तःमि दिलीप संगम खः, सुरेश प्रधानं हालातःगु खः। दिलीप संगम छम्ह उदयमान ल्याय्म्ह कलाकार खः। संगीतय् वय्कःया ल्हाः बांलाक न्ह्याः। तर ल्याय्म्बलय् वय्कः मन्त, वय्कः लुमंके वय्कः मदयाः संगीत ख्यलय् जूगु हन्ताः लुमंसे वः। आः न्यनादिसँ, वय्कलं च्वयाः वय्कलं चाहिँ संगीत तयातःगु पति म्ये। थ्व नेपाः देय् झीगु हे खःसा ल्वायेगु छाय् झी थन, सकल नेपाःमि दाजुकिजा खःसा मनू स्यायेगु छाय् थन, मनू स्यानाः थन शान्ति वइगु खःसा छाय् मनूया जन्म जुल, ल्वाना हे जगतय् न्ह्याः वनीगु खःसा ल्वायेगु नियम छाय् न्हापा हे मदय्कल। थ्व म्ये हालातःम्ह सुरेश प्रधान खः। न्यनादिसँ थौंया न्हापांगु म्ये। थ्व नेपाः देय् झीगु हे खःसा ल्वायेगु छाय् झी थन? थ्व नेपाः देय् झीगु हे खःसा ल्वायेगु छाय् झी थन? सकल नेपाःमि दाजुकिजा खःसा मनू स्यायेगु छाय् थन? सकल नेपाःमि दाजुकिजा खःसा मनू स्यायेगु छाय् थन? थ्व नेपाः देय् झीगु हे खःसा ल्वायेगु छाय् झी थन? मन शान्ति वइगु खःसा, छाय् मनूया जन्म जुल? मनू स्यानाः थन शान्ति वइगु खःसा, छाय् मनूया जन्म जुल? ल्वाना हे जक देश न्ह्यावनीगु खःसा, ल्वायेगु नियम छाय् न्हापा हे मदय्कल? ल्वाना हे जक देश न्ह्यावनीगु खःसा, ल्वायेगु नियम छाय् न्हापा हे मदय्कल? थ्व नेपाः देय् झीगु हे खःसा, ल्वायेगु छाय् झी थन? मस्तसिनं सुया मां अबु मख्वइ, थःगु नुगःयात न्यना स्व। मस्तसिनं सुया मां अबु मख्वइ, थःगु नुगःयात न्यना स्व। थःगु हे नुगलय् लहिनातःपिं मस्तसिनं थ्व धरती थौं छाय् मख्वइ? थःगु हे नुगलय् लहिनातःपिं मस्तसिनं थ्व धरती थौं छाय् मख्वइ? थ्व नेपाः देय् झीगु हे खःसा, ल्वायेगु छाय् झी थन? थ्व नेपाः देय् झीगु हे खःसा, ल्वायेगु छाय् झी थन? सकल नेपाःमि दाजुकिजा खःसा, मनू स्यायेगु छाय् थन? सकल नेपाःमि दाजुकिजा खःसा, मनू स्यायेगु छाय् थन? देशय् घाः स्याः इमि धुंकाः वंगु 166 कः नेवाः मिजं ज्वनाः हिसि हिसि दुगु किपा व ज्वजलपा नमस्ते भिन्तुना सुभाय् धइगु कथं प्रतिक्रिया छ्वयाहःदीपिनि नां ब्वने। दक्वसिबय् न्हापां रमेश कपाली, छत्रराज बज्राचार्य, रानीशोभा महर्जन, मदनमान राजभण्डारी, रश्मि महर्जन, विजय के मानन्धर, सुमन तुलाधर, राजु बज्राचार्य, कान्छाभाइ कोजु, राजु सिक्राकार, सुरेश सिक्राकार, विद्या प्रधान परिवार, रत्नमाया घुलु, रवि जोशी, गीता खड्गी व किरण खड्गी खः। थथे वंगु ज्याझ्वः शेयर यानादीपिं राजेन्द्र सुवाल, सानछ्वति शाक्य, राकेश महर्जन, नरेश श्रेष्ठ, सुदेश शिलाकार, रामबाबु श्रेष्ठ, आनन्द मोहन रञ्जित, मदनमान राजभण्डारी, विजय के मानन्धर, प्रकृति देउचः, राजभाइ शाक्य, किशोर तुसः, छत्रराज बज्राचार्य, राजवीर डंगोल, नरेश यम श्रेष्ठ व रमेश कपाली खः। वंगु ज्याझ्वः राजेन्द्र सुवाल, आनन्द मोहन रञ्जित, मदनमान राजभण्डारी व किशोर तुसः नाप राजवीर डंगोल जुं निगू ग्रुपय् शेयर यानादीगु खः। राकेश महर्जन जुं स्वंगूलिइ, विजय के मानन्धर जुं प्यंगूलिइ, अले रमेश कपाली जुं 18गू ग्रुपय् शेयर यानादीगु जुल। छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् देछायाच्वना। थौं दुहां वःगु कमेन्ट ब्वनेगु न्ह्यः न्हापां छपु म्ये न्यनादिसँ। थ्व म्ये च्वयातःम्ह सुधीर ख्वबि खः। गायन डबल शाक्य व दीपा महर्जन, अले संगीत चाहिँ नि डबल शाक्य हे खः। मन जिगु ब्वयाच्वन पंक्षी थें सर्गतय्, स्वां थें ह्वल जब छ जिगु नुगलय्। लय्ताल जिगु नं थ्व जीवन न्ह्याइपुसे, म्हिगः तक म्हाइपुगु ई थौं यइपुसे। न्यनादिसँ छखाः दुगु म्ये। मन जिगु ब्वयाच्वन पंक्षी थें सर्गतय्, स्वां थें ह्वल जब छ जिगु नुगलय्। काल जिगु नं थ्व जीवन न्ह्यइपुसे। म्हिगः तक म्हइपुगु ई थौं यइपुसे। मन जिगु ब्वयाच्वन पंक्षी थें सर्गतय्। स्वाति ह्वल जब छ जिगु नुगलय्। याकःचा वनाच्वना जीवन लँपुइ, मतिना जःखल लसता थ्व नुगःचुइ। याकःचा वनाच्वना जीवन लँपुइ, मतिना जःखल लसता थ्व नुगःचुइ। आलाप्‍या खँ हुले जीवन दबुली, छन्त बीगु मन जुल जोबन छगुली। झीगु थ्व जीवन न्ह्यइपुगु जीवन, मतिना क्यबय् ह्वल यइपुगु जीवन। मन जिगु ब्वयाच्वन पंक्षी थें सर्गतय्, स्वाति ह्वल जब छ जिगु नुगलय्। पंगः न्ह्यागु वःसा चिका न्ह्याः वने सदां, मतिनाया सागरय् दुबिना च्वने सदां। ओ, पंगः न्ह्यागु वःसा चिका न्ह्याः वने सदां, मतिनाया सागरय् दुबिना च्वने सदां। ज्वने धुनागु थ्व ल्हाः गुबलें जिं त्वःते मखु, थ्व ज्यान छंगु जुल मेपिन्त बी मखु। मतिनाया यइपुगु झीगु संसार दुने, नुगः स्वां ह्वय्‌क हे जीवन हनावने। मन जिगु ब्वयाच्वन पंक्षी थें सर्गतय्, स्वाति ह्वल जब छ जिगु नुगलय्। लय्‌ताल जिगु नं थ्व जीवन न्ह्यइपुसे, म्हिगः तक म्हइपुगु ई थौं यइपुसे। स्वाति ह्वल जब छ जिगु नुगलय्। म्हिगः तक म्हइपुगु ई थौं यइपुसे। म्ये धुंकाः आः कमेन्ट ब्वनेगु सुरु याये। दकलय् न्हापां कमेन्ट दु ब्रह्मदेव श्रेष्ठ, वय्‌कलं चाहिँ नि ज्वजलपा शान्तराज, छपिनिगु निरन्तर कुतः अर्थात् मेहनतया प्रतिफलं यानाः थ्व नेवाः म्येज्वः 166 नं न्यने खन। छपिन्त यक्व यक्व सुभाय् धकाः वय्‌कलं सुभाय् देछाःदी थें तुं आनन्द मोहन रञ्जित जुं, तारेमाम शान्तराज, भवतु सर्व मंगलम च्वइदी थें, किशोर धुसः जुं 9 बजे जुल, आः तकं मवःनि छाय् जुल धकाः चाहिँ नि उखुन्हु चाहिँ नि भचा लिबा अवकाश जूगुलिं वय्‌कलं चाहिँ नि शंका यानादीगु जुल। वय्‌कलं थुकथं नं च्वइदीगु दु, ज्वजलपा शान्तराज दाजु, थौं तसकं लिबात नि, हाकनं ह्याक जकं जुल ला धयागु मतिइ वल, मखु खनी। जू मजू, 10 बजेसां अपलोड जुल, बाहें लात। जुइमाःगु इलय् मजुल कि मनय् म्वाः मदुगु खँ मतिइ लुया वयेय। म्ह जकं मफुत धकाः इत्यादि मनय् वयेय। न्ह्यागुसां ह्वल न्यने खन, जिं भिंतुना बियाच्वना। वा वःगु स्वरे स्वरे, पाखां लः हाःगु ग्वलि न्ह्याइपुसें स्वरे। सञ्जय प्रधानया म्ये न्यने मतिइ लूगु, थौंया धलखय् हे दुथनाच्वना खनी, बाहें लात। जितः सिजनया म्ये साप यः, युट्युबय् नेवाः म्ये सर्च याना स्वःसा लुइ हे मखु, नेवारी धकाः टाइप यात कि तिनि छपु निपु लुया वइ। थःत माःगु लुइके साप हे थाकु, थज्याःथज्याःगु यावत समस्या दु। भाषा जवाःतय् वास्ता मदु, कमेन्ट याःसा अपां कय्‌काः हयेगु छु याये धकाः वय्‌कलं ख्याः यानाः च्वयादीगु जुल। थ्व खँ थुलि हे जुल। नेवाः खँग्वः कासा 500 फेसबुक पेजय् भाय्‌लाचं तया बियादीगु दु। नेवाः खँग्वः ख्यलय् सय्‌के इच्छा दुपिन्सं सर्च यानाः ब्वनादिसँ। लुइके मफुसा जिगु प्रोफाइल सर्च यानाः लुइका काये फइ। आये मबुइक ब्वथलां न्ह्यब्वयादीगु दु। थुगु ज्याझ्वःया नियःमि पासापिन्सं स्वयादीधीगु भलसा दु धकाः वय्‌कलं क्वचाय्‌कातल। वय्‌कलं धयादीगु अनुसार चाहिँ नेवाः भाय्‌या चाहिँ नि गुकथं च्वयेगु, थ्व चाहिँ नि शब्दया बारे नं छुं छुं ज्ञान अके बियादीगु दु। सुइत नं माल धकाः धाःसा वय्‌कःया नां सर्च यानाः स्वल धाःसा नं लुया वइ धइगु चाहिँ नि वय्‌कःया इनाप जुल। विजय के मानन्धरजुं थुकथं च्वयादीगु दु, ज्वजलपा शान्तराजजी। थ्व हे न्हापांगु ब्वय् द्वारिका दाइयागु बारे म्हसीका खँ कनादिल। व खुन्हु दः नं सत्यनारायण दाइ लुमंसे वःगु खँ कनाच्वना। वय्‌कःपिं निम्ह निगू म्ह, अले छगू हे प्राण थें ज्याःपिं खः। जिं बांलाक स्यू, छाय्‌धाःसा जि अबलय् वंबहालय् च्वनीगु। अले छन्त लुमंकाः पिकाःगु संस्था ओलम्पस क्लबया जि छ्याञ्जे खः। व ताकाय् लुमन्ति खलः, अले ओलम्पस क्लबं यक्व हे नेवाः ज्याझ्वःत यानाच्वंगु खः। अबलय् द्वारिकालाल दाइ, सत्यनारायण दाइ, नगिना दिदी, मीरा राणा, अले मेमेपिं कलाकारपिं नाप यक्व हे संगत जुल। थौं न्यंकादीगु म्ये अबलय् जितः तसकं यःगु म्ये खः। अले यक्व हे हालीगु याना तर ल्वःमनाच्वंगु। थौं छिगु ज्याझ्वलय् न्यने दयाः यक्व हे लय्‌ताः वल। छितः यक्व यक्व सुभाय् दु। नापं जिगु न्हापांगु म्ये नं न्यंकादीगुलिं हाकनं छकः सुभाय् देछायाच्वना धकाः चाहिँ नि विजय के मानन्धरजुं चाहिँ थःगु चाहिँ नि कमेन्ट क्वचाय्‌कातल। वय्‌कःयात ताःहाकःगु कमेन्टया लागि चाहिँ नि सुभाय् दु। मदनमान राजभण्डारीजुया कमेन्ट थुकथं दु, तारेमां भगवान शरण शान्तराजु, भवतु सर्व मंगल। थौं नेपाल सम्बत 1144/9,1/7,7, अर्थात् 1144 दिल्लाथ्व सप्तमी शनिबाःया न्हिखुन्हु सकसित ज्वजलपा भिं सुथ धकाः वय्‌कलं चाहिँ नि भिं सुथ धयादीगु दु। झीगु नं चाहिँ नि वय्‌कःयात भिं सुथ दु। अथे छत्रराज बज्राचार्यजुं शान्तराज दाजुयात ज्वजलपा नापं सकलसित नं ज्वजलपा धकाः वय्‌कलं धयादी थें तुं अनिलमान फय्‌जुं जिगु युट्युब च्यानलपाखें ल्ययाः किरण प्रधानजुया म्ये थ्वय्‌कादीगुलिं आपालं सुभाय्। थुगु म्ये वय्‌कलं नेपाल सम्बत 1108 सः येँ थँहितिया नेपाल मैत्री अध्ययन मण्डलं ग्वसाः ग्वःगु न्हापांगु अधिराज्यव्यापी नेपाल भाषा म्ये धेंधेंबल्लाःसः पाहां कथं हालादीगु खः। उगु कासाया म्येत मुनाः उगु हे दँय् निचा म्येचा पिथंगु खः। म्येचाया नां खः बाबांलाःगु म्ये। उगु कासाय् क्वब्वालिगु लिच्वः पिथने धुंकाः कचुवं जुयाः लिपा हानं मेकथं लिच्वः पिथनाः सिरपाः इनीगु ज्या जूगु आपालंसिया लुमंनि जुइ धकाः नं वय्‌कलं च्वयादीगु दु। हानं थुकथं नं च्वयादिल। थौं थ्वय्‌कादीगु किरण प्रधानया म्ये उगु कासाय् पाहां कथं हालादीगु खःसां लाइभ म्ये धाःसा मखु। लाइभ हालातःगु म्ये म्येचाकलय् दुथिकातःगु दु। उगु ग्वसाः खलकं लिपा हानं मेगु म्येचा पिथनेगु सोच तयाः प्यपु न्यापु म्येत देव तुलाधरया सिम्फोनिक रेकर्डय् रेकर्ड याःगु खः। अन म्येचा पिथनेगु ज्या मजुल। उगु रेकर्ड जूगु म्येया मास्टर कपी धकाः थनिं 5 दँ 6 दँ न्ह्यः देवदास मानन्धरजुं जितः बियादीगु खः। लिसें उगु धेंधेंबल्लाःया आपालं म्येचात नं बियादीगु खः। उगु मास्टर कपीपाखें छुं छुं म्येत युट्युबय् तये नं धुन। देवदासजु जिगु ज्यायात मतिना व तिबः बीपिं मध्ये छम्ह खः। गुम्हेस्यां नेवाः म्येया आर्काइभ दय्‌केत आर्थिक ग्वाहालि यायेत तक नं न्ह्यचिलादीम्ह खः। कानुनी व कपिराइटया खँ उगु ज्या ताय्‌लाके मफुत। थौंकन्हय् पुलांगु म्येत सकसियां न्यने खनेमा धकाः युट्युबय् चाय्‌कातयागु दु धकाः चाहिँ वय्‌कलं थन लिंक नं बियातःगु दु। थ्व लिंक जिं थन धाये मछिं। थुके तयेगु म्येत फयांफचि सर्जकतय् उजं कयाः तयेगु यानाच्वना। तर दुःखया खँ, उजं मबीपिं नं उतिकं हे दुगु जुयाच्वन। हाकनं छकः म्ये दुथिकादीगुलिं आपालं सुभाय् धकाः अनिलमान फय्‌जुं चाहिँ थ्व उखुन्हु झीसं किरण प्रधानया हाय्‌कागु म्येया बारे बांलाक ताःहाकःगु चाहिँ कमेन्ट च्वयादिल। वय्‌कलं जानकारी बियादीगुलिं वय्‌कःयात यक्व यक्व सुभाय् दु। वय्‌कलं छपु छपु म्ये यानाः चाहिँ युट्युबय् तयातःगु दु। झीसं चाहिँ माःपिन्सं सर्च यानाः स्वल धकाः धाःसा झीसं अन स्वये फइ, न्यने फइ। थथे मेगु कमेन्ट दु, माला श्रेष्ठ, वय्‌कलं चाहिँ ज्वजलपा अरा, छिगु प्रोग्राम छुं हे छुटे मजुइक न्यनेगु याना, इलय् न्यने लिमलाःसां छिगु प्रोफाइलय् दुहां वनाःसां न्यना, ज्याझ्वः अति हे बांलाः, सुभाय् धकाः वय्‌कलं च्वयादिल। माला श्रेष्ठजु, छि जिगु चाहिँ पुलांपति फेसबुकया पासा खः। तर म्हमस्यूनिपिं, छिथें तुं चाहिँ म्हमस्यूपिं न्हापांनिसें न्यना वयाच्वंपिं चाहिँ जि पासापिं निम्ह स्वम्ह छन्हु जिगु नां लुमंसे वयाच्वंगु दु, गय्‌कि राकेश महर्जन, अले आशाराम महर्जन। थौंकन्हय् आशाराम महर्जनजु नं चाहिँ नां खने मरु। थथे वय्‌कःपिं थें नं छितः म्हमस्यूसां पुलांपति जूगुलिं छिगु चाहिँ थ्व कमेन्टया लागि जिं यक्व यक्व लसकुस यानाच्वना। थथे रमेश कपालजुं ज्वजलपा व अभिवादन, नेपाल सम्बत 166 न्यनाच्वनादीपिं सकल नियःमिपिन्त ज्वजलपा नापं भिन्तुना धकाः च्वयादिल। थुगु ल्याखय् न्हापा लिपा मन्यनागु म्येत न्यने खन, थौं थ्व ज्याझ्वलय् न्हाय्‌पु म्ये हाय्‌कादिल। गथे लाय्‌लामा छितः बांलाइ, थ्व म्येत नं उलि हे बांलानाः तःकःमछि न्यनाः नं मगानाः लिसा कयाः न्यने ला धइ थें च्वं। थुकी मध्ये बंशीधर बज्राचार्यया च्वापुगु झ्वःया म्वः व रत्न बेहोसया यलय् मंगलय् अंगलय् गं जितः यक्व हे यःगु जुल। रमेश कपाली भाजु, थ्व यलय् मंगलय् अंगलय् गं रत्न बेहोसं हालातःगु म्ये मखु। थ्व रत्न बेहोसया काय् आनन्द बज्राचार्यं हालातःगु खः। बौया काय् जूगुलिं चाहिँ सः जू जलाःगुलिं छितः चाहिँ कन्फ्युज जूगु जुइ फु। अले वय्कलं थुकथं नं च्वयादीगु दु। थ्व अलावा दुर्गालाल सरया निपु, पवन दाइया छपु, नील शाक्यया छपु व लाभरत्न तुलाधरया छपु यानाः थुगु वालय् थ्वःगु दिं ज्वःगु न्हय्पु म्ये न्यंकाः न्ह्याइपुकाच्वना। थुकिया लागि सकल सर्जकपिन्त जिगु दुनुगलंनिसें सुभाय् धकाः रमेश कपालीजुं चाहिँ नि सुभाय् देछायादीगु दु। थथे कृष्ण गोपाल माकःजुं भिन्तुना सुभाय् शनिबार धकाः वय्कलं थुकथं नं च्वयादीगु दु। कवि दुर्गालाल व गायक भृगुरामया कविता व म्ये जिं नं स्वया विराट नेपाल भाषा सम्मेलनय् धकाः चाहिँ नि वय्कलं चाहिँ नि च्वयादीगु जुल। विराट नेपाल भाषा सम्मेलन ख्वपय् जुइगु चाहिँ देशक जुइपति सम्मेलन खः। अन चाहिँ नि कवि दुर्गालाल मार्साब व भृगुरामया म्ये नं वय्कलं न्यना धइथें चाहिँ नि च्वयादीगु जुल। गीता खड्गीजुं थुकथं च्वयादीगु दु। ज्वजलपा, असारया इलय् चलखय् व खुसिबालय् चुइका मदुपिं सकसित सुगतिया कामना यासें बुद्ध भजन छपु इनाप यानाच्वना धकाः च्वयादीगु दु। थथे किरण खड्गीजुं नं ज्वजलपा दाजु, थ्व ला धइगु चलः खुसिबाः वइगु नापं आपति विपत्ति वइगु ला जुयाः मेपिं द्यःपिन्सं जिम्मा मकाःगुलिं भगवान बुद्धं जिम्मा कयातःगु धाइ। थुकिया बारे छिपाखें दुग्यंक कनादीत इनाप यासें ज्ञानमाला भजन छपु सकल न्यंमि पासापिन्त न्यंकाच्वना धकाः वय्कलं नं च्वयादीगु जुल। वय्कलं खुसिबाः व चलःया बारे चाहिँ च्वयादीगुलिं उखुन्हु वंगु शुक्रबार चाहिँ नि दुर्घटना लाःगु निगः बस थौं तक नं लुया मवःनि। थौं बुधबारया थ्व रेकर्ड यानाच्वना इलय् तक 17 म्ह चाहिँ नि मनू चाहिँ नि सीपिं लुया वये धुंकल। तर गाडी लुया मवःनि, तक्वय् मनूत क्षति जुयाच्वंगु झीसं चाहिँ नि न्यना। वय्कःपिं चाहिँ नि मदये धुंकूपिं सकसित सुखावती भुवनया कामना याना। नापं भगवान बुद्धं थ्व लाय् चाहिँ नि दुर्घटना जुइगु बारे चाहिँ नि जिम्मा काःगु धइगु बारे चाहिँ नि जिं थन काचाक्क छुं विषयवस्तु लुइके मफुत। थथे लुत धकाः धाःसा लिपा चाहिँ नि कनीगु जुइ। आःयात छपु म्ये न्यनादिसँ। थ्व म्ये गीता खड्गी नाप किरण खड्गीजुया इनापय् जुल। छपु बौद्ध म्ये दु, खय्‌भाय्‌यागु म्ये खः, तर न्ह्यलं साय्‌केकथं च्वयातःगु म्ये खः। भगवान बुद्धं धयाबिज्याःगु अत्ता दीपो भव, थः हे थःगु मत जु धकाः धाःगु पति खः। मेपिनिगु ग्वाहालिया आश मयासें थःगु चेतना न्ह्याःवने धइगु थ्व म्येया आशय जुल। अत्ता दीपो भव, ज्ञानको ज्योति बन, अमूल्य मानव जीवन आफ्नै मनलाई चिन। थ्व म्ये सः, लय व रचना सुमन शाक्य खः। थ्व चाहिँ नि जितः फेसबुकय् चाहिँ प्राप्त जूगु म्ये खः, आः न्यनादिसँ। अत्ता दीपो भव, ज्ञानको ज्योति बन। अत्ता दीपो भव, ज्ञानको ज्योति बन। अमूल्य मानव जीवन, आफ्नै मनलाई चिन। अत्ता दीपो भव, ज्ञानको ज्योति बन। अत्ता दीपो भव, ज्ञानको ज्योति बन। सपना जस्तो यो जीवनमा सदैव सुखको खोजीमा सारा जीवन बिताएर अज्ञानको भवसागरमा। सपना जस्तो यो जीवनमा सदैव सुखको खोजीमा सारा जीवन बिताएर अज्ञानको भवसागरमा। क्षणिक सुखबाट ब्युझेर संसारलाई नियालेर। क्षणिक सुखबाट ब्युझेर संसारलाई नियालेर। काय वाक चित्त हो सबै अत्ता दीपो भव, ज्ञानको ज्योति बन। अत्ता दीपो भव, ज्ञानको ज्योति बन। अमूल्य मानव जीवन, आफ्नै मनलाई चिन। अत्ता दीपो भव, ज्ञानको ज्योति बन। इन्द्रेणी जस्तो संसारमा, द्वैतको माया जालमा, विषय वस्तुमै भुलिरह्यो, पञ्च इन्द्रियको वशमा, इन्द्रेणी जस्तो संसारमा, द्वैतको माया जालमा, विषय वस्तुमै भुलिरह्यो, पञ्च इन्द्रियको वशमा। पञ्चस्कन्ध सारा जगत शून्य छन् गहिराइमा। पञ्चस्कन्ध सारा जगत शून्य छन् गहिराइमा। महासुख ज्ञान नै हो यो, अत्तदीप भव। ज्ञानको ज्योति बन, अत्तदीप भव। ज्ञानको ज्योति बन। अमूल्य मानव जीवन, आफ्नै मनलाई चिन। अत्तदीप भव, ज्ञानको ज्योति बन। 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 म्ये धुंकाः अनिल सुवालजुया कमेन्ट न्ह्यःने वयाच्वंगु दु। वय्कलं ज्वजलपा शान्तराज, म्येज्वः 166 बांलाः, 165 या जिगु कमेन्ट त्वःफी थें च्वन, अय्नं सुभाय् दु धकाः चाहिँ वय्कलं धयादिल। अनिल सुवाल भाजु, जिं चाहिँ नि 165 यु चाहिँ नि व युट्युबय् स्वइबलय् छिगु कमेन्ट त्वःफिनाच्वंगु हे खनी। उ कमेन्टय् थुकथं च्वयादीगु जुल छिसं, ज्वजलपा शान्तराज, नेवाः म्येज्वः 165 बांलाः, विजयबहादुर मल्लया बुदिंया भिन्तुना नापं श्रद्धाञ्जली देछायाच्वना, सुभाय् धकाः छिसं च्वयादीगु जुल। थ्वबलय् जिं त्वःफिगु हे खत, रेकर्ड याये धुंकाः जक व वःगुलिं जिं अन स्वये मफु जुल। माला स्वइबलय् छिगु नां वल, छिगु चाहिँ नि कमेन्ट नं त्वःफिनाच्वंगु जुल, थुकिया जिगु चाहिँ नि क्षमा फ्वनाच्वना। थथे याः उखुन्हु चाहिँ नि त्वःफिगुपति मेगु कमेन्ट चाहिँ नि रमेश मानन्धरजुया नं दु। वय्कलं चाहिँ नि 1144/9,1/4,4 धकाः च्वयादीगु दु। थ्व धाःपति नेपाल सम्बतया चाहिँ नि सम्बत महिना, अले तिथि च्वयादीगु खः। थथे मानिक शाक्यजुया नं कमेन्ट त्वःफिनाच्वंगु जुल, ज्वजलपा शान्तराज दाजु धकाः च्वयादीगु जुल। थथे दिगम्बर श्रेष्ठजुया कमेन्ट नं त्वःफिनाच्वंगु जुल। थ्व त्वःफिगुलिं जिगु चाहिँ नि भचा छु धाये होला, लापरवाही धाये होला, थुकिया लागि चाहिँ नि जिं क्षमा फ्वनाच्वना। थथे मानिक शाक्यजुं चाहिँ नि मेगु कमेन्ट थुकथं च्वयादीगु दु। ज्वजलपा दाजु, म्येज्वः च्वंनिसें क्वचाय्क न्यनाः न्ह्याइपु ताल। जि सिपय् द्यनाच्वना धइगु म्ये छपु इनाप यानाच्वना, न्यंका बिज्याइ धइगु आशा याना धकाः चाहिँ नि वय्कलं धयादिल। मानिक शाक्यजु, छिं धयादीगुपति जि सिपय् द्यनाच्वना धाःगुपति म्ये ज्वना वया। थ्व म्येया चाहिँ नि संगीत सुरज व्यञ्जनकार खः, सः व रचना सुरजवीर बज्राचार्य। आः न्यनादिसँ छिगु चाहिँ नि इनापया थ्व म्ये। जि सिपय् द्यनाच्वना, स्वः वा रे छ नं छकः। जि सिपय् द्यनाच्वना, स्वः वा रे छ नं छकः। सकलें ख्वयाच्वना थन, स्वः वा रे छ नं छकः। स्वः वा रे छ नं छकः। स्वः वा रे छ नं छकः। जि सिपय् द्यनाच्वना। गुलिखय् मनूत वने धुंकल, अथे हे जि नं वनागु दु। गुलिखय् मनूत वने धुंकल, अथे हे जि नं वनागु दु। याकःचा वाना वने मते धकाः धाःवा रे छं नं छकः। धाःवा रे छं नं छकः। जि सिबें द्यनाच्वना। लकसय् चुक दन दन च्याना जि मदय्क फुइ धुंका। लकसय् चुक दन दन च्याना जि मदय्क फुइ धुंका। ल्यंगु नवि मतिनाया चिं माःवा रे छं नं छकः। माःवा रे छं नं छकः। जि सिबें द्यनाच्वना, स्वःवा रे छं नं छकः। जि सिबें द्यनाच्वना, स्वःवा रे छं नं छकः। सकलें ख्वयाच्वना थन, ख्वःवा रे छं नं छकः। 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 रवि जोशीजुं नं छपु म्ये इनाप यानादीगु दु। वय्कलं हनेबहःम्ह प्रस्तोता जु। असार महिना जूगुलिं मदन कृष्ण श्रेष्ठजुं हालाच्वःगु सिनाज्याया म्ये छपु इनाप याना धकाः च्वयादिल। रवि जोशीजु, छिगु इनाप कथं मदन कृष्ण श्रेष्ठ व दिपा महर्जनं हालातःगु पति सिनाज्याया म्ये ज्वना वया। थ्व सिनाज्याया म्ये च्वयातःम्ह विष्णु जल्मी खः, थुकिया संगीत तयातःम्ह जीवित जल्मी खः। निगू नां इलय् जल्मी जल्मी वःगुलिं चाहिँ नि वय्कःपिं छथाय् च्वंगु थें सीदत। जिं न्यना स्वयेबलय् जीवित जल्मी, विष्णु जल्मी छय् भाजु जुयाच्वन खनी। आः थन चाहिँ नि विष्णु जल्मीया जन्म नेपाल सम्बत 1055 खः। थौंकन्हय् हिसाबं वय्कः 94 दँ फुनाः 95 दँ क्यनाच्वन। वय्कलं च्वयातःगु म्ये नेवाः समाज, संस्कृति, संस्कार झलझल खने दयाच्वं। वय्कलं थें ज्याःगु नेवाः म्येज्वः च्वइपिं तसकं म्हो जक दु। हाय्केत्यनागु म्ये नं सिनाज्याया म्ये खः। थ्व म्ये सिनाज्याया इलय् वा पीगु व असारया 15 गते धौबजि नाप नयेगु म्ये मेगु घासा जक मखु, नेवाःतय् छतां बेस त्वनीगु पदार्थ कःथ्वँ व ह्याउँथ्वँ नं दुथ्याकातःगु दु। हाय्केत्यनागु म्येइ दुथ्यानाच्वंगु खँग्वः थुकथं दु। असारया 15 न्हु वला लप्ते धौबजि, ब्वः घासा मलता ल्वसा बजि नयेगु नां। कःथ्वँ नं त्वनीगु, ह्याउँथ्वँ नं त्वनीगु, सूर्य लाकाः कू ज्वनाः ज्या यायेगु नां। चौखम्लि थ्वँ घौ तया ला मतया ला। आः न्यनादिसँ थ्व हे चाहिँ नि म्ये। चौखम्लि थ्वँ घौ तया ला मतया ला, सिनाज्याय् पाहां जुइ माना। चौखम्लि थ्वँ घौ तया ला मतया ला, सिनाज्याय् पाहां जुइ माना। थ्वँ घौ नं तये धुन, कुसा लप्ते तये धुन, न्हापालाक वनाच्वना। थ्वँ घौ नं तये धुन, कुसा लप्ते तये धुन, न्हापा ल्वलाक वनाच्वँ न्हां। बुँइज्यामि थ्यने धुंकल, हालाच्वने म्वाल थन। बुँइज्यामि थ्यने धुंकल, हालाच्वने म्वाल थन। हुक्काचिल माःगु ज्वना ज्यानि जुकि न्हां। हुक्काचिल माःगु ज्वना ज्यानि जुकि न्हां। छेँज्या सिधय्का मचाखाचा ब्वना। छेँज्या सिधय्का मचाखाचा ब्वना। बजि 7गु ई स्वया जि वये न्हां। बजि 7गु ई स्वया जि वये न्हां। थ्वँ घौ नं तये धुन, कुसा लप्ति तये धुन, न्हापालाक वनाच्वँ न्हां। असारया 15 न्हु पंला लप्ते 1 बजि। असारया 15 न्हु पंला लप्ते 1 बजि। बुबघाःसा मल्ता ल्वसा बजि 7गु न्हां। बुबघाःसा मल्ता ल्वसा बजि 7गु न्हां। कः थ्व नं त्वनेगु, ह्याउँगु थ्व नं त्वनेगु। कः थ्व नं त्वनेगु, ह्याउँगु थ्व नं त्वनेगु। सुरे लाका कु ज्वना ज्या यायेगु न्हां। सुरे लाका कु ज्वना ज्या यायेगु न्हां। चौखम्हलि थ्वँ घौ तया ला मतया ला, सिना ज्याय् पाहां जुइमा न्हां। चौखम्हलि थ्वँ घौ तया ला मतया ला, सिना ज्याय् पाहां जुइमा न्हां। थ्वँ घौ नं तये धुन, कुसा लप्ति तये धुन, न्हापालाक वनाच्वँ न्हां। थ्वँ घौ नं तये धुन, कुसा लप्ति तये धुन, न्हापालाक वनाच्वँ न्हां। सिना ज्याय् पाहां जुइमा न्हां, न्हापालाक वनाच्वँ न्हां। न्यनाच्वनादिल 167गु नेवाः म्हिगः शान्तराज शाक्यपाखें। थौंयात कमेन्ट क्वचाल। कमेन्ट च्वयादीपिं छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् दु। लिपा नं थथे थःगु नुगः खँ च्वयादी धयागु आशा याना। न्हापा वंगु निगू ज्याझ्वलय् पन्नारत्न महर्जनजुं च्वयादीगु नेवाःतय् चलनया बारे छकू निकू न्यंकागु खः। थ्व छिकपिन्त गुलित यः छुं सीके मफुत, थ्व बारे कमेन्ट नं मवः। थौं नं नेवाः समाजय् चलनय् जूगु पति थज्याःगु हे खँ छत्वाः न्यंकेत्यना। झी अजिपिन्सं न्हापा धायेगु याः, निभाः बिकाः सँ छ्यने मत्यः अथवा द्यः खिउँकाः सँ छ्यने मत्यः। थथे छाय् धाल धयागु चाहिँ आः न्यनादिसँ, सीके। थ्व जिं ब्वनेत्यना। निभाः बिकाः सँ छ्यने मत्यः। सँ धइगु तसकं मसिनिगु चिज खः। थ्व काचाक्क खंके फइ मखु। छुं नं चिधंगु चिज धकाः सम्बोधन याये माल कि सँगु थें का धायेगु चलन दु। सँ यचुपिचु यानातयेत बरोबर छ्यनेमाः। सँ छ्यनेबलय् छपु निपु हाया वइ, थ्व स्वाभाविक खः। सँ तसकं याउँक भचा जक फय् वःसां थ्वयात ब्वय्का यंकी, मिखां नं काचाक्क खंके फइ मखु। ब्वयावंगु सँ न्ह्याथाय् नं लाये फु, मेमेथाय् लाइगु सिकं नयेगु नसाय् लात धायेवं थुकिं मखुगु प्रभाव लाये फु। सँ धइगु झीगु उसाँय्‌यात नीगु चिज मखु। सँ नयेगु नसाय् लात धायेवं नसा नयेबलय् मखंसें नसा लिसें तुं प्वाथय् क्वहां वनी यः। सँयागु स्पर्शं जक हे झीगु कथु स्याका बी यः। नयेगु नसाय् थ्व वनकि कथु जक स्याइगु मखु, थुकिं झीत उल्टी अय् धइगु चाहिँ नि ल्ह्वय् तक नं माली यः। सँ झीगु प्वाथय् वनकि प्वाः स्याइ। यक्व सँ जं चिनकि ट्युमर तकं जुइ यः। सँ छ्यनेत उबलय् आः थें ड्रेसिङ रुम धकाः अलग कोठा मदु, गन छिं अन च्वनाः छ्यनेमाः। अझ थासं मछिंपिं ला नये त्वने च्वनेगु सकतां छथाय् जुयाच्वनी। सँ छ्यने माःसां अन हे च्वनाः छ्यने माली, अलग जुइ मखु। अथे छगू हे थासय् च्वनाः बहनी सँ छ्यनेबलय् हायावःगु सँ ब्वयाः न्ह्याथाय् नं लाये फु। आः थें थीगु मत उबलय् मदु। अथे जुयाः सँ उखेलाः थुखेलाः जुयाः थातं हं काये फइ मखु। तर द्यः तुइबलय् सँ छ्यंके थज्याःगु समस्या छुं वइ मखु। सँ हायावंगु दःसा छथाय् मुंकाः वां छ्वये फइ। नसा आदि गनं नं सँ वंसां लिकाये फइ। थाय् मछिंसा पिने वनाः छ्यने नं छि। सँ छ्यनीगु धइगु फयां फक्व फय् यक्व मवःनिबलय् सुथय् छ्यनी, बहनी याइ मखु। थुकथं झीगु उसाँय्‌यात मनीगु, ल्वय् जुइके यःगु सँ मखुगु थासय् मलायेमा धयागु आश तयाः बहनी सँ छ्यने मज्यू धयातःगु जुल। थ्व जुल निभाः बिकाः सँ छाय् छ्यने मज्यू धयागु पति खँ। थ्व जानकारी छिकपिन्त गथे ताल, यः ला मयः ला, छुं बिचाः दःसा च्वयादीत इनाप यानाच्वना। थ्व च्वसु पद्मरत्न महर्जनं च्वयातःगु अन्धविश्वासय् लिकनाच्वंगु विज्ञान नांगु सफुतिं ल्हयागु खः। आः छपु मचामि न्यनादिसँ। वा वइगु पति असारया ई खः। वा वयाच्वनी। आः थ्व हे झाः चाहिँ नि खिचां मचा नं बुइका तयागु या। थ्व म्ये ब्वलं थथे दु। वा वइच्वन पिति पिति, फय् वइच्वन हुइँ हुइँ, मचा छम्ह खिचा छम्ह हालाच्वन कुइँ कुइँ। थ्व म्ये न्यनेबलय् थः मचाबलय् खँ लुमंसे वः। उबलय् जि मचाबलय् जिमि बालय् फल्चा तःलय् खिचां मचा बुइका तइगु। मस्त उखें थुखें न्यासि जुइसल कि मांम्ह नाप उखें थुखें जुयाच्वनी। गुबलें फलं कुतुं वनी, मस्त थः हे थाहां वये फइ मखु। थाहां वनेत कुतः यानाच्वनी, थाहां वने मफुत कि कुइँ कुइँ हां थाहां वनेगु कुतः यानाच्वनी। थथे न्हिनय् जक मखु, चान्हय् नं मचापिं खिचात फलं कुतुं वनी, असारं वा वइ, अले थाहां वये मफयाः कुइँ कुइँ हालाच्वनी। थज्याःगु घटना बरोबर जुइगुलिं फलं कुतुं वनाच्वंपिं खिचाया मस्त कुइँ कुइँ हालाच्वनी, अले जिमि मां कुने वनाः फलय् तयाबी। थ्व म्ये न्यनेबलय् उबलय् लु लुमंसे वः। आः न्यनादिसँ थ्व म्ये। च्वयातःम्ह पति दुर्गालाल, लय् तयातःम्ह न्ह्यू बज्राचार्य। वा वइच्वन पिति पिति, फय् वइच्वन हुइँ हुइँ, मचा छम्ह खिचा छम्ह हालाच्वन कुइँ कुइँ। वा वइच्वन पिति पिति, फय् वइच्वन हुइँ हुइँ, मचा छम्ह खिचा छम्ह हालाच्वन कुइँ कुइँ। वा वइच्वन पिति थौंया म्ये हाय्‌केगु ज्याझ्वः क्वचाल धाःसां जिल। न्यनाच्वनादिल सञ्चरवारपतिं पोस्ट जुइगु नेवाः म्हिझ्वः। थौंया 167क्व नेवाः म्हिझ्वः क्वचाल। ज्याझ्वः न्यनाः लाइक, कमेन्ट व सेयर यानादीपिं सकसित हाकनं छकः सुभाय् देछायाच्वना। थौंत थुलि हे जुल, मेगु वालय् 168क्वगु नेवाः म्हिझ्वः ज्वनाः हानं नापलाः वये। उबलय् तकयात थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये। याउँक च्वनादिसँ।